श्रीमती चिंता देवी जी को मैं मंच पर बुलाना चाहूंगा आपकी जोरदार तालियों के साथ। जोरदार ताली बजनी चाहिए पूरी सदन से। वैसे भी कहा गया है कि जिंदगी के सफर में कभी खुशी तो कभी गम होती है। जिंदगी के सफर में कभी खुशी तो कभी गम होती है और तालियां वही बजाते हैं जिनके हाथों में दम होती है। जोरदार ताली होनी चाहिए। शुरू से नाचने वाला गाना गाइए, एक ठो नाचने वाला और रिज लगना चाहिए। पहले से खुश हो जाए, ठेठे गाइए, लेकिन थोड़ा एक नाचने जैसा वाला गाना गा दीजिए। हेलो, सबको अच्छा लगेगा, उसका थोड़ा रिच लगेगा, वो लोग वैसे थोड़ा डेकेगा भाई लोग बस। हेलो, तो सबके तहे दिल से जोहार है जते गुमलावासी और हम माए बाप संग साथी भाई बहन संगे संग हमार कैमरा वाला भाई, साउंड मास्टर और हम उकर में जोड़ब संगे संग लिटिल स्टार सिमडेगा ग्रुप सजिंदा भाई मन के हम तहे दिल से जोहार करे लगी। और कुछ कुछ हमार कलाकार हैं गुमला में, उमन के भी तहे दिल से जोहार है। तो ले गणपति पापा और दुर्गा माई कर भजन हमार गुरुजी पवन रॉय कर चुकले। अब हमरे रस रंग बटे जाओ तो बेहतर मजा लगी। हे दिया हे हाय रे हे जोड़ी आवा थे करम जीती। भाई करम और जितिया एकदम लगे लाग है, सामने है। सेल हम पहले करम जितिया कर गीत सुनाब, उकर बादे जे भी अपने मन फरमाइश करब वो गाना अपने मन कर सामने प्रेस हुई। हे हे हाय रे जोड़ी हे सुनाया थे करम जीती। घरे ना खाए बाबू कर बाबू जोड़ी बाबू कर बाबूनी आवते करम जीती रानी आवते करम जीती। घरे ना खाए बाबू कर बाबू सुनाया सुपट काम देना, सुपट करम देना रे। सुपट करम देना, पिया बाई मारो साँझो सांझ आवते करम दे, यानी आवते।